कुक विद नीलू चैनल इन ओयाला गुड़ा आदर पीलीगनवा ओयाला बलावे रेसीपी अरगना रोज पोटेटो हदन तमये अभी बलम मे रसम रस रोज पोटेटो कहमद हदागने की हों सोदल मांग अलग पंसिया अरगन तीनवा दमे विधि हेट अलगेम पोत इवत्वा रोज पोटेटो हदन को अभी मेन मे विधि संपूर्ण पोत इवत्न ओना इट पास अभी अलटिक कपागन ओना मेन मेवागे देखट कपुहाम एति मुखद अभी गोड़ा पोड़ी कपाने नह रोज पोटेटो वाले पोड़ी अल मेवागे सैजन देखट कपुहाम एति मैंने मेवागे लोकवे काकना अब इट वैडिये प्रमाण कपाण विनवा मे लोकवे हाईकट वगे कपागनवा खेली मैं अलटिक उकम कपागा वतुरे का माम उतुरा लिपे तीयल तिबुने दंगे हिंग उतुरनवा दम मेवेलावे वतुरे लुनुटिकाकत करवा ईट पास कपागत अलटिक उतुरन वतुरे मे विधि टेकत करवा ईट पास अलटिक मे विधि हिंग वतुरे गिलेन तीयला लिटकेम वहला तमेन तीयम विनाड़ी पहलोट पास मम्मी एरल बलाने अब अलटिक हट तमिला तीयन दें मंदमे वतरटिकरागा मैं अवन का मे विलावे रत्न तीयला तीयने मेन मे ट्रे के तमाइम रोस्ट पोटेटो हदागा रोस्ट पोटेटो वाले मद पावचिकर मेन मे ऑयल गूस फैट की आनी तारावान ऑयल रोज करना देवाले मेन मे गूस फैट पावचिकर गुडाक रसाई इत मे गूस फैट मे विदे हि देखा ट्रेक करवा दम्मे गूस फैट दागत ट्रेक अवन के दाल विनाडी पहा क्रत करवा अपे ट्रेक एलियट गत्ता तेलटिक हुंदटम रत्तेला तीयने परिस्सम मेन मे विधियट अल टिक एकतु करगन्नवा इट पस्से मं आयत गूस फैट वलिन හැඳි දෙකක් මේ විදිහට අලවලට උඩින් එකතු කර ගන්නවා හැමතැනටම යන විදිහට මේ විදිහට එකතු කර ගන්න ඊට පස්සේ මම අල ට්‍රේ එක අවන් එකට දානවා රෝස්ට් වෙන්න විනාඩි 35කින් 40කින් විතර බලන්න දැන් අපේ අල ටික නම් හොඳට රෝස් වෙලා තියෙන්නේ ඔයාලට පේනවා රන්වන් පාට වෙලා තියෙනවා මෙන් මේ විදිහට තියෙනකොට අවන් එකෙන් එලියට ගන්න ඉතින් අපේ රෝස් පොටේටෝ ටික නම් හරි ඔයාලත් හදලා බලන්න මම හිතනවා මේ වීඩියෝ එකත් ඔයාලට වැදගත් වේවි කියලා අපි කවුරුත් කැමති එකම විදිහට නැතුව වෙනස් විදිහකට කෑම හදා ගන්න පුළුවන් නම් මගේ වීඩියෝ එක හොඳයි කියලා හිතෙනවා නම් තවත් කෙනෙකුට ප්‍රයෝජනයක් වෙයි කියලා හිතෙනවා නම් යාළුවන්ටත් බලන්න ෂෙයා කරන්න. ඒ වගේම ඔයාගේ වටිනා කමෙන්ට් එකකුත් මට දාන්න අමතක කරන්න එපා. ඔයා තාමත් මගේ channel එකට subscribe වෙලා නැත්නම් විතරක් channel එකටත් subscribe වෙන්න. එහෙනම් හැම දිනාටම සුබ දවසක් කියලා ගොඩක් ආදරෙන් ප්‍රාර්ථනා කරනවා.